भतीजी गोटे जिया लगे एदीके है करमा भाई और हमनी टमटम में जाथी एठीके गुड़की लगे गुड़की चेहरा लुकाथे ओटा एटा हमर बुड़ी कागी लगा बुलाथे होय जाने पगली रको ओ या की बोले ना ओटा बोला थे जो कर कालिक जाती बोल के तो मैं बोला हो जाए बोला थो। और हमने जारो बोलो थे हमनी जाती कलेक्शन करे आशीर्वाद देबा हमनी के कलेक्शन भाले बोल के तो न्यू आबा बोल के गांव के नाम बताथे पगली रको दुनिया के हंसेला। तो गाइस मैं इतने बोला थो सबे मनाबा हमनी के जयगो में देखे कास्ते जोन कि हमर से 12 नंबर गांव है के आरो एटाई बोला था मैं आबा सबे मन घुरे कास्ते ऐसे बहुत गरमो लागथे। हमने दुईटा भाग ही किंतु हमनी तो भाग भाग हो जाही हमनी एकटा टमटम में ही बाकी गिला एकटा टमटम में रहन। तो मैं जौन टमटम में जाम बोलत रहा ओटा में ना जाई के दूसरा टमटम में आतो। मैं तो नहीं के हमारे यहाँ के नागा पथार के एरिया के जगह देखा थो ये लगे नागा पथार एरिया। तो मैं एखान फिलहाल भागोर लगाथे और जो नहीं छुआ मन के देखा थो छुआ मन के बोलतन जगह गिला देखाओ बोलथेन मैं जगह गिला के दिखाते जाते तन्नी के हमनी के सर घर है जगह है जानने की स्कूल में पढ़त रहा हूँ सर घर है सामने है। तो फिलहाल एखन नाय दिखाई हो काहे कि हमनी वहाँ से पार हो गेली और हमनी पहुँच गेली एखान की बोले ना मियाँ बस्ती बोले ना ओ जगहटा এটা লাগে मोर नতুन पार जनटा लिखी मैं नতুन पार ले हो जयगो में लगे कास्ते ओटा में या लिखाला है जन कि मैं तुन बतात रहा छु आगला के मोर बैग में या लिखाला है बोल के जन कि मैं जयगो में मोबाइल धारे कास्ते ले हो ना मजा लगी फुर्ती लगी थे। आरो एटा के मंदिर हमर मियाँ बस्ती के मंदिर यहाँ दुकान लगे ये सामने आरो अलग दूर गेले ठाकुर बाड़ी पाबो आरो। तो मैं तो नहीं ठाकुर बाड़ी ना देखाई पारोम काहे कि हमारे दिके मोबाइल चोरी होइला बेसी मोबाइल बाहरे तो लाई रहले भय लागेला भाका लूट के ले जाइना। तो एटा लगे हमने यहाँ के लामा मंदिर तो एटा लगे जहाँ कि हमर से 12 नंबर के पोस्ट ऑफिस पे हुआ धराइला। और हमने पहुँच गेली एखान की लगे এটা लगे rail gate Rangapara rail gate हेके टंटा की हमर बुढ़ी पागली रको एटा ओटा के देख चलत है मोह बांदरी रको देख चलत है एटा ओटा। और हमनी एखान ढुकबे रंगापाड़ा फिलहाल हमर टमटम नाय ढुके रंगापाड़ा ढुकी आरो हमनी ढुक गेली रंगापाड़ा टमटम हमनी के खड़ा होलाई और उतरली हमनी टमटम से उतर के खड़ा हुई और बहुत भीड़ है धूप भी बहुत है। तो हमने एखाने जे पहुँच गेली मार्केट मार्केट में हमने एखान भीतर साइड जबो कलेक्शन करे कास्ते भीतर साइड से अब वही कलेक्शन करके बोलती सबे এটা লাগে हमर आरो फिलहाल मार्केट साइड कर काट के कलेक्शन तलेक्शन करके फिलहाल फाइनली हमने एखान तो बसली ऑटो में एखान घर जाए कास्ते बहुत भागोर लाग जाथे। तो मैं तो के इतने बोल के एखान बाय बाय बोला थो। जे मन मोर चैनल में ना खा मन सब्सक्राइब कर देबा मोर चैनल यदि वीडियो भल लगे लाइक शेयर कर देबा। Thank you सब।